हेलो, नमस्ते। हर हर महादेव। तो हम आप सबके भाई बानी दीपक दीपांशु। तो आप सभी के स्वागत बाटे भैया हमारे यूट्यूब चैनल दीपक दीपांशु राइटर में। तो आप लोग कैसन बानी? हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि आप लोग एकदम ठीक होखम और एकदम ठीक रही जा, मस्त रही जा, स्वस्थ रही जा भैया, और अपने काम में व्यस्त रही जा। तो भैया लोग आज हम लोग सब खातिर लास्ट अभी है सावन के गाना लेकर के आइल बानी, सावन गीत बोलबम सॉन्ग लेकर के आइल बानी। काहे कि अब काल से बाबा के महिमा अपरंपार हो जी। काल से हमनी के सावन महीना चल जाता। तो आज ये वो सब खातिर अब सावन लास्ट गीत बाटे, लास्ट गाना लेकर के आइल बानी। तो हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि मास्टर बहुत ही एकदम जबरदस्त लेकर के आइल बानी। सिंगल सॉन्ग बाटे, तर्ज बा कि भेंट होई शिवाला पर। काहे कि अब इहे लास्ट ऑफ भेंट भइले, अब अगला साल भेंट होई शिवाला पर। आप सब खातिर एकदम बहुत ही बिजोड़ एगो गाना लेकर के आइल बानी। तो जे भी भाई अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं की जा कइले भैया लोग, आप सब सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लीजिए, ताकि जो भी वीडियो लेकर के नोटिफिकेशन आप सबके पास पहुँचे। और वीडियो अच्छा लगी तो भैया आप लोग ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जा, लाइक करब जा, और अपन एक एक कमेंट करके बतलाइब जा कि हाँ ये गाना लागल कैसन। और जे भी भैया के हमरा से पर्सनल गाना लिखवावे के होखी, म्यूजिक बनवावे के होखी, तो भैया लोग हमारे नंबर पे संपर्क कर सकत नहीं जा। आप लोग के कम खर्च में बढ़िया काम करके दिहल जाई। तो चली जा, ज़्यादा देर ना करते हम मुखड़ा के डमी करके सुनावतनी। तर्ज बा कि भेंट हुई शिवाला पर। हाँ, अरे कि चढ़ गइल बाटे सावन जनुआ, आयाऊ करे बाबा दर्शन जनुआ। कि काल्हे चढ़त बाटे सावन जनुआ, आयो हे करे बाबा दर्शन जनुआ। अरे कि अखिया में काजरा या गजरा लगा के आइम बालावा प, हाँ बालावा प। आ भेट होई रे मजनुआ शिवालावा प, भेट होई रे मजनुआ शिवालावा प। आ मिले ओई हे रे जनुआ शिवालावा प। तो हमनी के मुखड़ा रहा आप सबके कैसा लागल भैया, आप सब कमेंट करके जरूर बतलाइब जा। अच्छा लगी तो प्लीज़ आप लोग अपने भाई दीपक दीपांशु को और इस चैनल के आप सब ज़्यादा से ज़्यादा अपन प्यार दुलार और आशीर्वाद दे जा भैया।